बड़का समाचार के बाद अब बेरा हे खबर छत्तीसा के। नारी ल त्याग अउ तपस्या के प्रतीक माने जाथे, जेन मन अपन अखंड सुहाग के रक्षा करे के खातिर बछर म कई घांव विभिन्न प्रकार के पूजा, व्रत आदि के सहारा लेथे। अइसनहे कार्तिक महीना म करवा चौथ व्रत के बड़ा ही महत्व हे। रतनपुर म घलोक सुहागिन मन करवा चौथ के व्रत रख अपन पति के लंबा आयु के कामना करिन। करवा चौथ व्रत म सुहागिन महिला मन 12 घंटा तक निर्जला उपवास रहे के बाद शादी के नवा जोड़ा म सज संवर के रात के 9 बजे अपन अपन घर के छत म चढ़ के सुख शांति अउ दीर्घायु के कारक चांद के दर्शन करिन। श्रद्धा भाव ले आरती के थाली सजा के पूजा पाठ करके चांद ल अर्घ्य दे के अपन जीवन साथी के दीर्घायु के कामना करिन। करवा चौथ कार्तिक महीना के चौथ में पड़ता है। सभी महिलाएं अपने पति के लंबी उम्र के लिए इसको रहती हैं। इसके पूजा के लिए 2 दिन पहले से सभी महिलाएं तैयारी करती हैं और 16 श्रृंगार करके सब पूजा की सामग्री जोड़कर करवा माता की पूजा करते हैं। और चांद निकलता है, उसके बाद दूध और गंगा जल से अर्घ देते हैं चांद को। उसके बाद कहानी पढ़ते हैं और सब महिलाएं बैठ के सुनती हैं और करवा में मीठा भर के रखे रहते हैं, उसके ऊपर बिंदी रखे रहते हैं और फिर सब सुहागनी उनको बदलती हैं, घुमाती हैं।